डुग्गर कन्नै अग्गें गै बड़ा ज्यादा इ'यां भेदभाव जेहा होंदा आया। घर बैठे दे गै थॉट्स बनाई लैन्ने होन्ने आं कि इ'यां निं ते इ'यां, इ'यां निं ते इ'यां। लेकिन डोगरी आंदी ऐ? आती तो है, ते कोशट कर हां मड़ो, डोगरी अगर बोलदी नेईं, कोशट करने च केह् हर्ज ऐ? कि अपनी खसमें दी कमाई खन्नी आं ते खसमें दी खन्नी आं ते खसमें, कि अपनी खसमें दी कमाई खन्नी आं ते खसमें दी खन्नी आं ते खसमें दी ही खट्टी, कि अपनी खसमें दी कमाई खन्नी आं ते खसमें दी खन्नी आं ते खसमें दी ही खट्टी करनी आं। एम.ए. डल लम्मा एह् रक्खो, जलम रक्खो, हरि सिंह रक्खो, फलाना रक्खो। थुआढ़ा केह् ऐ? में चाह्न्नी आं कि इक जम्मू कश्मीर च जेह्ड़ा नाम इ'नें लांच करने दा सोचेआ, कोई ऐसा डिफरेंट नाम। नेईं, थुआढ़ा केह् ऐ? नांऽ दिक्खो, नांऽ ते उ'ऐ रखोना, मेरी मर्जी कन्नै ते रखोना नेईं। शम्मी जी, सिद्धी जेही गल्ल ऐ कि नांऽ कोई ऐसा होना चाहिदा कि जि'यां थुआढ़ा नांऽ जेह्ड़ा ऐ, शम्मी जेह्ड़ा ऐ, ज्यादा मशहूर ऐ। दमीर, फलाना दमीर मनोज घट्ट ऐ, मनोज असली नांऽ मनोज ऐ जेह्ड़ा। मनोज दमीर जेह्ड़ा ऐ, ओह् बड़े घट्ट लोक जानदे न। इक दूए दा कोई साथ ही राजी निं, केह् दस्सना, पता कक्ख निं कु'न केह् ऐ केह् नेईं, ठीक ऐ। तां डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अस पुज्जी गे आं जम्मू शैह्र दे प्रसिद्ध थिएटर क्लब च, जिसी आखदे न सैगल हाल बी आखदे न, की जे एह्दी इक निक्की ब्रांच ऐ। उत्थै अज्ज जम्मू ताईं इक बड़ा ध्याड़ा घोशत कीता गेदा, जिसी आखदे न अस जम्मू फिल्म इंडस्ट्री दा नामाकरण होआ दा। जि'यां तुस पैह्लें इक प्रोग्राम में चढ़ाई दित्ते दा ऐ, एह्दे उप्पर तुस दिक्खी सकदे ओ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर। किश आए दे इत्थै पराने कलाकार, अस उं'दे शा बी लैंदे, उं'दी केह् राय ऐ, ओह् केह् आखना चांह्दे न। सभनें तो पैह्लें सर, थुआढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल च मता मता स्वागत ऐ। हाँ, नमस्कार। मैं बहुत आभारी आं मीडिया दा। इं'दा मीडिया इक ऐसा माध्यम ऐ जेह्दे द्वारा अस अपनी कोई बी दिल दी गल्ल जेह्ड़ी ऐ, पब्लिक तक पजाई सकने आं। सभनें तो पैह्लें की जे में ते तुं'दे कन्नै काफी कम्म बी करी चुके दा, मिगी सारा पता तुं'दा नांऽ केह्, पर साढ़े दर्शक दिक्खना चांह्दे न, सुनना चांह्दे न कि थुआढ़ा नांऽ केह् ऐ? मेरा नांऽ शेर सिंह जम्वाल ऐ ते में जम्मू तोप शेर खानिया तो रौह्ने आह्ला आं। दूरदर्शन ते मेरा इक समझो जन्म दे बाद सैवन्थ दे बिच में थिएटर शुरू करी ओड़ेआ हा ठाकुर साहब बलवंत ठाकुर जी कन्नै। ते ओह्दे बाद दूरदर्शन में ज्वाइन करी लेआ हा। जि'यां दूरदर्शन 95-96 च इत्थै शुरू होआ ते अस पैह्ले अस गै आर्टिस्ट हे, इत्थै केह्ड़े आर्टिस्ट हे उस बेल्ले। शेर सिंह जी, थुआढ़ी केह् राय ऐ जेकर नांऽ दी गल्ल चला दी ते केह् नांऽ होना चाहिदा? मेरे मुताबिक एह् जम्बू लोचन फिल्म इंडस्ट्री बनना चाहिदा। सर, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? मेरा नाम शोक शर्मा ऐ। शोक जी, तुस केह् आखना चांह्दे ओ? तुस बड़े बड़े शैल भजन गांदे ओ, थुआढ़ी चंचल दी आवाज आंगर भजन होंदे बड़े शैल। में तुं'दी आवाजा दा बड़ा दीवाना। तुस केह् आखना चांह्दे, केह् नांऽ होना चाहिदा? भाई, गल्ल एह् ऐ कि नांऽ कुछ निं होना चाहिदा, नाम ऐसा होना चाहिदा सारें मूंह च आवै। जे में कहना सिद्धा ही, सिद्धा ना आवै, जेके फिल्म सेंटर, बस स्यापा मुक्का। एम.ए. डल लम्मा एह् रक्खो, जलम रक्खो, हरि सिंह रक्खो, फलाना रक्खो। केह् नांऽ जी तुं'दा? हां जी, मेरा नाम शिवानी ऐ और में जम्मू दा गै रैह्ने आह्ली आं। अच्छा शिवानी जी, तुस केह् दिंदे ओ राय कि केह् नांऽ होना चाहिदा? हून दिक्खो, अलग-अलग सोच होंदी ऐ इंसान दी ते अलग-अलग अपना, मतलब, नेचर होंदा। थुआढ़ा केह् ऐ? में चाह्न्नी आं कि इक जम्मू कश्मीर च जेह्ड़ा नाम इ'नें लांच करने दा सोचेआ, कोई ऐसा डिफरेंट नाम। नेईं, थुआढ़ा केह् ऐ? तुस केह् आखना चांह्दे ओ? में ते सोचेआ निं अजें। बबली जी, तुस केह् आखना चांह्दे ओ? केह् नांऽ होना चाहिदा? दो त्रै अक्खर। दिक्खो, गल्ल केह् ऐ कि सारें कोला बड्डी चीज ऐ बरासत। बरासत कोला बड्डा कलाकार बी निं ऐ। अगर नांऽ रक्खना ऐ ते असें अपनी बरासत उप्पर रक्खना चाहिदा। में ते उ'नेंगी आखेआ हा। थुआढ़ी कोई राय ऐ, कोई नांऽ? नेईं, दस्सो। राय असें आखेआ कि अगर तुस, तवी साढ़ी बरासत ऐ ते अगर तवी बोर्ड उप्पर रक्खेआ जा ते जम्मू जेह्ड़ा ऐ लखनपुर कोला लेइयै पुंछ धड़ी ते बनिहाल धड़ी शुरू होंदा, क्हानी खत्म होई। अगर ओह् आखदे न कि कश्मीर बी साढ़े कन्नै ऐ ते उं'दे कोल बी झेलम ऐ, तवी झेलम गी करियै प्लस माइनस करियै नांऽ रक्खेआ जाई सकदा। दिक्खो, बक्ख-बक्ख लोकें दी बक्ख-बक्ख राय। थुआढ़ी केह् राय ऐ जी? सबसे पहले मैं तो गुलिस्तान न्यूज़ का thanks करता हूँ। जेकर डोगरी च बोलो ते बड़ा शैल होग। सारे कोलों पैह्लें मैं गुलिस्तान दा बहुत बहुत धन्नवाद। गुलिस्तान डोगरी दा। गुलिस्तान डोगरी दा मैं बहुत बहुत धन्नवादी आं। जेह्ड़ा एह्दा नामकरण ऐ, जि'यां कोई आखा दा जक्का बॉलीवुड, कोई कुछ आखा। थुआढ़ी केह् राय? मेरी जेह्ड़ी राय ऐ, ओह् होनी चाहिदी जेके फिल्म सिटी। जेके फिल्म सिटी। क्या बात ऐ। थुआढ़ा केह् नांऽ जी? हेलो जी, मेरा नांऽ रेशम मल्होत्रा। रेशम जी, तुस केह् आखना चांह्दे ओ, केह् नांऽ होना चाहिदा? जी, में आखना चाह्न्नां, जि'यां साढ़े जम्मू दा कल्चर ऐ कि इत्थै बकरी ते शेर कट्ठे पानी पींदे न इक्कै तलाऽ च। तुस नांऽ दस्सो, बाकी गल्लां होई जानियां। अस कोशश करने आं, दिक्खो, इत्थै आई दी बड़ी मैहफिल लग्गी दी ऐ, अस कोशश करने आं, इत्थै साढ़े दूरदर्शन दे बड़े गै प्रसिद्ध कलाकार मदन रंगीला होर न। मदन जी, दो अक्खर कि तुस केह् चांह्दे ओ, केह् नांऽ होना चाहिदा? नांऽ दिक्खो, नांऽ ते उ'ऐ रखोना, मेरी मर्जी कन्नै ते रखोना निं। नांऽ उ'ऐ रखोना जो केह् सोच ऐ? जो सारे परिवार ने रक्खना नांऽ, नांऽ उ'ऐ रक्खना। में बी ओह्दा इज्जत मान करना और सारे परिवार ने बी ओह्दा गै इज्जत मान करना ऐ। पर में जेह्ड़ा अपना विचार रक्खना हा, ओह् में रक्खी ओड़ेआ, की जे एह् जेह्ड़ी मूवमेंट चला दी ही नांऽ रक्खने दी, थोह्ड़ी स्पीड ही, बड़ी स्पीड च ही। में उसी थोह्ड़ा जेहा, गलांदे स्पीड च कदें एक्सीडेंट बी होई सकदा। हां, में हून उसी थोह्ड़ा जेहा घट्ट कीता ताकि अस अपनी मंजिल तोड़ी बी पुज्जी जाचै ते पुज्जचै बी, मतलब, सुरक्षित तरीके कन्नै। क्या बात। सारा परिवार बी ओह्दे नै सैह्मत होऐ। क्या बात ऐ। दिक्खो, कलाकारें अपनी कलाकारी कन्नै गै दस्सना। सर, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? मेरा नांऽ मधुर डावर ऐ। तुस केह् नांऽ चांह्दे ओ कि केह् नांऽ होना चाहिदा? नांऽ, महाराज, नांऽ कुछ बी शैल जेहा होना चाहिदा। केह् आखना हून, कुछ बी नांऽ होए, अच्छा थुआढ़े अपने दिलै दी कोई, खबरै उ'ऐ नांऽ सारें गी पसंद आई जाए। सर, दिलै दी कोई ख्वाहिश कोई इन्नी कोई खास इन्नी है नहीं। जो सीनियर फैसला करनगे, तो तुस ओह्दे कन्नै चलगे। That I'll appreciate that. क्या बात ऐ। दिक्खो, कलाकारें दी अपनी गै सोच ऐ। साढ़े कन्नै रजिंदर नरंग होर न। रजिंदर नरंग जी, थुआढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल मता मता स्वागत ऐ। इत्थै नामकरण होआ दा ऐ जम्मू दी फिल्म इंडस्ट्री दा, थुआढ़ी कोई राय ऐ, केह् नांऽ होना चाहिदा? नेईं, नांऽ हून जि'यां चला दे ना, जालीवुड, हालीवुड, होर इस आह्ले अपने। थुआढ़ी केह् राय ऐ? मेरी राय ऐ कि हून एह् जम्मू कश्मीर ऐ, जां ते सिद्धे सिद्धे आई जा जी जालीवुड, ते जां फिर जकालीवुड होई सकदा, जम्मू कश्मीर जकालीवुड। थुआढ़ी तरफों कि जकालीवुड जां जालीवुड? हां, दोवें च कोई बी इक। साढ़े कन्नै न जनक होर। जनक जी, थुआढ़ी केह् राय ऐ, केह् नांऽ होना चाहिदा? दिक्खो, नांऽ ते जेह्ड़ा बी होग, ओह् ते सारे जने बेहियै गै डिसाइड। अंदर दी इक फीलिंग, भई एह् होना चाहिदा। खबरै तुं'दा गै नांऽ गै सारें पसंद आई जाए। शम्मी जी, सिद्धी जेही गल्ल ऐ कि नांऽ कोई ऐसा होना चाहिदा कि जि'यां थुआढ़ा नांऽ जेह्ड़ा ऐ, शम्मी जेह्ड़ा ऐ, ज्यादा मशहूर ऐ। दमीर, फलाना दमीर। मनोज घट्ट ऐ, मनोज असली नांऽ मनोज ऐ जेह्ड़ा। मनोज दमीर जेह्ड़ा ऐ, ओह् बड़े घट्ट लोक जानदे न। इस्सै तरीके कन्नै नांऽ ते जम्मू कश्मीर फिल्म इंडस्ट्री गै होना चाहिदा। केह् नांऽ जी तुं'दा? मेरा नांऽ अजीत ऐ जी, इ'यां प्यार कन्नै जीता बी आखदे मिगी। अच्छा जीता, एह् केह् कीता? इत्थै आइयै केह् म्हौल बनाया? एह् गल्लबात एह् ऐ शम्मी जी, पैह्लें ते तुसें मतियां मतियां मुबारखां कि तुस अपने मीडिया दे थ्रू साढ़ी, क्योंकि जिन्ना चिकर साढ़े कन्नै मीडिया नहीं होग ना, इन्ना चिकर साढ़ी बी जेह्ड़ी कला ऐ, ओह् बाहर नहीं आई सकदी। अच्छा, में इक गल्ल पुच्छना चाह्न्नां शम्मी जी, साढ़ी सारें कोला पैह्ली डोगरी फिल्म 1951 च होई ही, गल्लां होइयां बीतियां। ओह्दे बाद च जी 40 साल लग्गी गे, 40 साल तक इत्थै कोई नहीं उट्ठेआ, कोई कुसै ने फिल्म नहीं बनाई। क्या कारण होए ऐसे? तो में इ'यै दिला च सोचदा रेहा कि सारें कोला पैह्ले इत्थै मंडी नहीं ऐ। मंडी दा मतलब केह् होंदा? में कोई चीज, प्रोडक्ट, बिल्कुल, बेचने आस्तै चाहिदी। ते ओह्दे खरीदार ते सेलदार दोनों चाहिदे, परचेस आह्ले बी ते सेल आह्ले बी। थुआढ़ी बड़ी शैल गल्ल, पर मेरा गल्ल दा मुद्दा ऐ कि थुआढ़ी केह् अंदरी ख्वाहिश ऐ, केह् नांऽ होना चाहिदा? मेरी दिली ख्वाहिश ऐ कि डुग्गर कन्नै अग्गें गै बड़ा ज्यादा इ'यां भेदभाव जेहा होंदा आया, ते डुग्गर वुड ऐ ना जेह्ड़ा, मी जां डोगरा फिल्म इंडस्ट्री जां डुग्गर फिल्म इंडस्ट्री जेह्ड़ी, जां डुग्गर वुड, डुग्गर दे नांऽ पर होना चाहिदा, मेरी दिली ख्वाहिश। एह् साढ़े कन्नै अमित होर न, जेह्ड़े एक्टर बी हैन ते डायरैक्टर बी हैन ते सिनेमाटोग्राफर बी हैन ते एडिटर बी हैन ते हरफन मौला न मेरे आंगर। की अमित जी, स्हेई गल्ल आखी ना? बिल्कुल सर। ते अमित जी, अज्ज थुआढ़ी केह् ख्वाहिश ऐ मनै दी, केह् नांऽ होना चाहिदा? क्योंकि तुस बी इस फील्ड कन्नै, इस इंडस्ट्री कन्नै मते चिरै शा जुड़े दे ओ। जी, मेरा सुझाव एह् ऐ कि जि'यां इ'नें इक दस्सना कि नाम जेके, मतलब, बालीवुड कोई जि'यां अंग्रेजें थ्रू एह् शुरुआत होई ही, ते ओह् इक डिफरेंट होना चाहिदा। जि'यां मेरा सुझाव हा, जेह्ड़ा इक फार्म इ'नें दित्ता, ओह्दे में लिखेआ कि जेके film city, Jammu Kashmir film city. तुं'दा आखना होआ जेके, जाका, ठीक ऐ। क्योंकि जम्मू कश्मीर कन्नै जुड़े दा। अच्छा। बिल्कुल। बड़ी शैल राय ऐ, दिक्खो। शम्मी जी, हां जी, बोलो। वुड शब्द कोई इन्ना निक्का नहीं ऐ। हालीवुड कोला चलेआ, अज्ज एस्टैब्लिश बॉम्बे फिल्म इंडस्ट्री ने उसी नांऽ दित्ता। पंजाब दी एड्डी बड्डी इंडस्ट्री ऐ, जेह्ड़ी फिल्म इंडस्ट्री एस्टैब्लिश होई दी, उ'न्नै बी बालीवुड दित्ता। थुआढ़ी गल्ल ठीक ऐ, मते चिरै शा में बी केई डोगरें कन्नै इंटरव्यू करना ते उत्थै आखना जालीवुड दे कलाकार। ते खबरै चलो नांऽ वक्तन वक्तन चेंज बी होंदे रौंह्दे। थुआढ़ी केह् राय ऐ जी? दिक्खो जी, मेरी राय ते एह् ऐ कि जि'यां कि साढ़े अमित होरें आखेआ, में इं'दी राय कन्नै बिल्कुल सैह्मत लग्गा ना। नामकरण उप्पर अगर तुस लोक अपनी राय देओ ते कम से कम उ'नेंगी पता लग्गी जा ते लोकें दी केह् राय ऐ, ते एह् बी इक बड़ी शैल साढ़े मीडिया दे थ्रू पता लग्गी जंदा ऐ। साढ़े कन्नै नारी सशक्तिकरण ऐ। हां जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम डिंपल शर्मा ऐ। तुस कोई नांऽ दस्सना चांह्दे ओ, केह् नांऽ होना चाहिदा? Sir, JK film industry, J&K film industry. क्या बात ऐ। दिक्खो, इस कुड़ी ने साफ गल्ल कीती, कोई रारा नेईं, कोई पारा नेईं। थुआढ़ी केह् राय ऐ नीलम जी कि केह् नांऽ होना चाहिदा? मेरी राय है कि जेके फिल्म इंडस्ट्री होना चाहिए या जेके फिल्म सिटी होना चाहिए। जि'यां अस गल्ल करा करदे हे कि इत्थै अज्ज नामाकरण होआ दा फिल्म इंडस्ट्री दा, ते केह् केह् नांऽ रक्खा दे न, ते साढ़े आए दियां इत्थै कलाकार जेह्ड़ियां काफी चिरें शा इस फिल्म इंडस्ट्री जेह्ड़ी जम्मू दी ऐ, जेह्दा नांऽ होआ दा, पर फिल्म इंडस्ट्री ते परानी ऐ, पर ओह्दे कन्नै जुड़ी दियां न ऊर्जा। होर अस इं'दे शा गै पुच्छने आं, ऊर्जा जी, अज्ज कनेहा मसूस होआ दा पैह्ले नंबर? पैह्ला नंबर ते तुं'दा धन्नवाद कि तुस बी इस विचार विमर्श दा जेह्ड़ा इक हिस्सा बने। और दूआ ऐ कि अच्छा लग्गेआ ऐ, क्योंकि में आखनी आं कि अस बिलीव करने आं कि अतिथि देवो भव, ते अस जम्मू दे लोक आं, बड़े प्यारे लोक आं, बड़ा प्यार मान सम्मान ताईं अस पंछाने जन्ने आं। ते अगर उ'नें सानूं इनवाइट कीता ते मिगी लगदा ऐ कि आना चाहिदा हा, और इस्सै करियै में आई। और कुसै बी चीज़ दी दिक्खो, अस घर बैठे दे गै थाट्स बनाई लैन्ने होन्ने आं कि इ'यां निं ते इ'यां, इ'यां निं ते इ'यां। लेकिन ऊर्जा जी, में चाह्न्नां जेकर तुस अपने मनै दी गल्ल दस्सो, केह् चांह्दियां तुस, केह् नांऽ होना चाहिदा? दिक्खो जी, में नांऽ चाह्न्नी आं, में पैह्लें ते वुड निं कन्नै लाना चांह्दी, एह् मेरी अपनी पर्सनल इक राय ऐ। दूआ, में चाह्न्नी आं कि जेह्ड़ा बी नांऽ होए, कुतै ना कुतै साढ़ी राश्ट्र भाशा हिंदी कन्नै रिलेटेड होए। जि'यां मतलब इंडस्ट्री दी जगह जां वुड दी जगह मतलब सिनेमा होए। अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् जेह्ड़ा नामकरण होआ दा, अस कोशश साढ़ी कि एह्दे माध्यम कन्नै बी केइयें लोकें दी एह् चेता आई जा कि केह् केह् नांऽ रक्खना साढ़े कन्नै न। मेरा नांऽ नीलम मालवी ऐ। में कम से कम 35-40 साल होई गे थिएटर, रेडियो, नुक्कड़ और फिल्मां और सीरियल, रामलीला तक में कीती दी ऐ। जिसलै फीमेल कोई नेईं ही करदी, उसलै में रामलीला बी कीती ही। ते अज्ज अस इन्नी दूर पुज्जी गेदे आं, इन्ना कम्म करियै आए आं। ते अस इं'दे शा गै पुच्छने आं कि एह् केह् चांह्दियां न, केह् नांऽ होना चाहिदा? दिक्खो, नांऽ जेह्ड़ा बी रक्खन, सारें दा मिली जुलियै सैह्योग होना चाहिदा। और नांऽ होना चाहिदा दो, मतलब कि पूरा एह् जम्मू कश्मीर दा कट्ठा नांऽ होना चाहिदा, क्योंकि कश्मीर साढ़े कोला बक्खरा निं ऐ। होन बी निं देना। हां, होन बी निं असें देना, क्योंकि अस इक स्टेट दे आं। बिल्कुल। साढ़े च प्यार ऐ, आपस बिच सब कुछ ऐ। ते ऐसा ना होए कि जेह्दे कन्नै सारे जुड़े दे होन। हां, फिरकापरस्ती निं पौनी चाहिदी, क्योंकि अस बड़ी मेह्नत कन्नै इत्थै तक्कर पुज्जे दे आं। ते सानूं बड़ा अच्छा लग्गेआ शम्मी जी, तुसें सानूं गल्ल आखने दा मौका दित्ता। ते सारें कोला पैह्लें में थुआढ़ी बड़ी बड़ी शुक्रगुजार आं। Thank U, thank U. साढ़े कन्नै इत्थै खलोती दियां न बड़ी अच्छियां गायक कलाकार न। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ संध्या शर्मा। हां जी, संध्या शर्मा जी, अज्ज तुस इत्थै आई दियां, कनेहा लग्गेआ तुसें मनै कन्नै कि अज्ज जम्मू दी साढ़ी जेह्ड़ी सिनेमा फिल्म इंडस्ट्री ऐ, एह् बी ग्रोथ करा दी ऐ ते ओह्दे नांऽ आस्तै सारें गी बुलाया गेदा हा, ते तुं'दा अपनी तरफों कोई ऐसा सोल्यूशन कि तुस चांह्दे ओ? तुसें क्लियर आखना चाह्न्नी कि मी ते कल तगर कुछ निं पता हा। मी ते ऊर्जा मैडम हुंदा फोन आया कि संध्या उद्धर जरूर आना ऐ। कुछ उ'नें यूट्यूब च मी कुछ इक भेजेआ, जेह्ड़ा लिंक हा, कुसै ने इंटरव्यू दित्ते दा हा, कुछ अलग जेहा। में सिर्फ इक जनता गी, इक डोगरे दे लोकें गी इ'यो आखना चाहिदा, डोगरे कट्ठे होई जाओ, की लत्तां खिच्चा दे ओ? सारें दी खिच्चदे ओ, छोड़ो लत्तां खिच्चना, क्योंकि जो कुछ बी अस एह् करा दे न, जो बी में राजा होरें गी कुसै ने ते कोशट कीती ना। दिक्खो, में राजा होरें गी नेईं जानदी। कुछ इंटरव्यूज बिच लोकें बोलेआ कि भाई, तुस, मतलब कि कुछ चार पंज जनें दा नांऽ बोलेआ, कुछ पंज लोकें दा नांऽ बोलेआ, जि'यां नीलम मारवी कदूं दी आर्टिस्ट बनी दी ऐ, जि'यां उ'नें पुच्छना कि ओह्, मतलब, उ'नेंगी हक ऐ, जेह्ड़े सीनियर आर्टिस्ट न, उ'नें थुआढ़ी संध्या जी बड़ी शैल गल्ल और बड़ी अच्छी सोच ऐ। दिक्खो जी, उ'नेंगी हक ऐ, क्योंकि आखदे नी, ओल्ड is gold. ते नमें बच्चें गी केह् पता? पंज, इक दो कुड़ियें दा ते चार पंज बंदे दा नांऽ लेइयै तुसें आखेआ उसी, में नांऽ निं लैना चांह्दी कुसै, लेकिन फिर बी में यूट्यूब बिच तुस जाई सकदे ओ, इक रिपोर्टर ने अपना इंटरव्यू दित्ते दा। में, दिक्खो जी, में पैह्लें बी अपने इंटरव्यू च बोले दा कि अपनी खसमें दी कमाई खन्नी आं ते खसमें दी खन्नी आं ते खसमें दी ही खट्टी करनी आं। ते इस करी में सच्च दा साथ दिन्नी आं कि सारें गी हक ऐ, सिर्फ ओह् चंद पंज लोकें दा नेईं ऐ नांऽ, जि'नें इक यूट्यूबर न, ओह् सिर्फ इक यूट्यूबर न। आर्टिस्ट ओह् होंदा जेह्ड़ा अपना पैसा खर्चियै लोकें गी एंटरटेन करदा। अस पैसे बी खर्चने आं ते लोकें गी एंटरटेन बी। क्या बात ऐ संध्या जी, बड़ा शैल। जय डोगरी, जय भारत। क्या बात ऐ, बड़ी शैल गल्ल ऐ। दिक्खो, साढ़ियां जेह्ड़ियां नारी सशक्तिकरण ऐ, किन्ने शैल तरीके कन्नै अपनी गल्ल रक्खा दी, ओह् बड़ी शैल गल्ल ऐ कि एह् गल्ल में बी इं'दे कन्नै सैह्मत आं। की जे दिक्खो, जिन्ने तक घर दे बजुर्गें गी कन्नै सलाह निं कीती जा ते कोई बी कम्म कीता जा ते ओह् कामयाब निं होंदा। साढ़े कन्नै इक होर साढ़ी नारी सशक्तिकरण ऐ, अस चाह्न्ने आं कि इं'दी केह् सोच ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? जय माता दी, मैं ख्वाहिश गुप्ता, मॉडल एक्टर जम्मू से, और मैं यही चाहती हूँ जो जम्मू कश्मीर के लिए ठीक डोगरी आंदी ऐ? आती तो है, ते कोशट कर हां मड़ो, डोगरी अगर बोलदी नेईं, कोशट करने च केह् हर्ज ऐ? लेकिन सर, अभी इतनी डोगरी नहीं आती। चलो ठीक ऐ, हिंदी गै बोलो। हिंदी साढ़ी मां ते डोगरी साढ़ी नानी ऐ, कोई गल्ल निं। हाँ जी, मैं चाहती हूँ जो जम्मू कश्मीर के लिए ठीक रहेगा, हम उसके साथ हैं हमेशा। और मैं यही कहती आई हूँ कि मैं जम्मू कश्मीर को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करूँगी। और मैं चाहती हूँ मेरे नाम के आगे भी एक टैग लगना चाहिए कि ख्वाहिश गुप्ता इस इंडस्ट्री से है। क्या बात ऐ, बड़ी शैल गल्ल ऐ। हून अस गल्ल करगे थिएटर कन्नै जुड़े दे काफ़ी सीनियर डायरेक्टर, जि'नें काफ़ी बाहर पूरे हिंदुस्तान दे बक्ख-बक्ख रियासतें च जाइयै अपना नांऽ कीता, अरविंदर शर्मा। अरविंदर जी, अज्ज इत्थै फिल्म नामकरण होआ दा, थुआढ़ी केह् अपनी राय ऐ? सर, केह् राय देई सकदे अस? कोई ड्रामे दा होंदा ते अस दिंदे राय। इत्थै कोई इक दूए दा कोई साथ ही राजी निं, केह् दस्सना, पता कक्ख निं कौन केह् ऐ केह् नेईं। ठीक ऐ, ओह् ते आखदे न कि अस जम्मू दे आं, जम्मू तो बिलोंग करदे आं, पर इंटरैक्शन किन्ने लोकें कन्नै होई? नेईं, थुआढ़ी अपनी केह् राय, केह् नांऽ होना चाहिदा? इ'यां दिक्खो, सलूशन ते देने केह् फर्क पौंदा? सर, फर्क ते पौंदा ऐ। जिस कम्म कन्नै तुस जुड़े दे ओ, जेह्ड़ा कम्म तुस करा दे ओ म्हेशां, ते ओह्दा अगर नामकरण होआ दा ते स्हेई तरीके कन्नै, चाइनीज तरीके कन्नै होए ना, कि सारें गी पता होए कि हां, तुस करा दे ओ। आखना कि इ'यां भगदड़ कन्नै निं। भगदड़ कन्नै निं, एह् ते इ'यां काह्ली, इ'यां भाई, इ'यां भेड़ चाल चला दी ऐ सारें। नांऽ दी घट्ट ऐ ते अपने नांऽ दा। अपने नांऽ दा ज्यादा कि हां, मैं पैह्ला बंदा जि'नें इनिशिएटिव लेआ नांऽ रक्खने दा। इन्नी जल्दबाजी किस बड़ी अच्छी गल्ल ऐ, शैल। रविंदर जी, दिक्खो, गल्ल करनी ऐ, साढ़ी कोशट ऐ, थिएटर कन्नै जुड़े दे एक्टर, डायरेक्टर, प्रोड्यूसर, जो बी हैन, दिक्खो, इ'नें लोकें गी बी काफी अपनी उम्र जेह्ड़ी देई दित्ती ऐ। इस करियै एह् राय बड़ी जरूरी ऐ कि कोई बी कम्म ऐ जल्दबाजी च, ठीक ऐ, जल्दबाजी नेईं ऐ, 70 साल होई गे न, हाले तक नांऽ निं होआ दा, पर जेकर तुस होशबाजी च ते शशरबाजी च नांऽ रखगे ओ, ते ओह् नांऽ अग्गें जाइयै मुश्कलात होई जा, की जे नांऽ नेहा रक्खो जेह्ड़ा जम्मू आह्लें गी बी, कश्मीर आह्लें गी बी ठीक लग्गे ते ओह्दे कोई बरोधाभास निं होए। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। साढ़ी कोशट ही तुसें गी हर ओह् धक्ख दस्सने दी, जिन्ने तक होई सकेआ असें तुं'दे कन्नै इत्थै दी एक्टिविटी शेयर कीती। जै डुग्गर, जै डोगरी, जै।